अब वो राजो कियो रे चौधरी, मैं तो खुद ही चोर। के? हाँ। कियो मैं तो राजो तो अबे बणियो हूँ। हाँ, पहला घणी हांडिया चोरी। पहला हांडिया र घोड़ा र एक भैंसिया न घेटिया। घेटिया र घणा ही चोरिया के मैं तो पहला। जी, पण होनो निमजे कितो है चौधरी, आ तो बात बता। हाँ, 1 किलो बावा जण कितो निमजेला के? कितो निमजी के? अरे सा। जण वो चौधरी कियो, राजा साहब, 1 किलो बीजो नी, हाँ सा। जण 20-21 कुंटल सोनो निमजी के। हाथे ही। हाथे ही के। अरे सा। ओ कई थे होच करियो के। अरे। वो एक राजा अरे सा। और चौधरी। ओहो। दोनां ने प्रेम देख्यो रे, एक दांत रोटी टूटे। ओहो, पूछो मती। पूछो मती। अरे सा। तो राजो कई है के होना रो होको खांचे। ओहो। होना रो होको पिए तो चौधरी एक दिन होचियो मन में। हाँ सा। के भाई आपां ही है जको होना आलो होको पीवणो अपन ने के। अरे, कठे कितो ही स्वाद आवे। कठे कितो ही टेस्ट है, कठे कितो ही बढ़िया है के। अरे। कोई आदमी कोई चीज देखा तो भाई मन में तो आवे ही है कि भाई ओ कितनी बढ़िया है, कितनी टेस्ट है, जो अपनी शौक पूरी करनी है। अरे सा। अब वो चौधरी कियो भाई अपनी शौक तो जरूर पूरी करनी, होको पीवणो राजा आलो के। अरे सा। तो वो चौधरी राजा ने कियो, हाँ सा। के भाई एक दिन थाणा आलो होना आलो होको है नी, जको मने ही दो के जको मैं मारी शौक पूरी करूं के। हाँ, इन कितो टेस्ट आवे। कितो कई टेस्ट है के। हाँ, तो एक दिन राजा साहब मने ही दो ना। मने ही देवो के। अरे सा। तो वो राजो कियो के भाई, ओ तो राजा रा गढ़ में ही जचे के। हाँ। ओ तो इन मेलां में राजा ही खा सके, कोई हर कोई री औकात कोनी के ई होका ने पीवणा री के। अरे। यूं कर वो राजो है जको आपरा हाली बाळदियां ने कह भी चौधरी ने आगो कढ़ाई दियो। अरे सा, बेइज्जती कर दी। बेइज्जती कर दी। अरे। तो भी चौधरी ने गुस्सो आईगो। ओहो, चौधरी हूँ पंगो। चौधरी हूँ पंगो और इतनी राजा हूँ अपने दोस्ती राखियोड़ी, एक होको मांग्यो, हाँ। जको ई अपनी बेइज्जती कर दी, पण होका ने तो के आपां ने पीवणो। अरे सा, 1 मिनट में एली घुमाई दी। एली घुमाई दी, इत्ता साल री दोस्ती राखियोड़ी के। अरे सा। तो पण होका ने तो पीवणो, अपने शौक तो अपनी पूरी करनी। करा, करा। करा, करा। अरे सा, जिका में चौधरी जिद झेल ले तो कर छोड़े। कर छोड़े। अरे सा। अब वो चौधरी है जको आपरे घरे गयो। हाँ सा। रोटी बाटी जीमा, शाम रा 8 बजी र वो दिमाग में हुतोड़ा र आई होची। हाँ, चैन कीं ना आवे। चैन कीं ना आवे के मने होको ही पीवणो। अरे सा। होको तो वो होना आलो पीवणो और पीवणो, कठे कितो ही टेस्ट है राजा आलो के। अरे सा। अब वो चौधरी शाम रा आयो राजा रा गढ़ में। अरे सा। गढ़ में आयो रात रा र के बे कणवारिया ऊभा ताला कुंडा लागोड़ा धके। जी। के कियो कुण है भाई? कियो के मैं तो हूँ के चोर। हाँ, चोर हूँ के, चोरी करन आयो। चोरी करन आयो हूँ के। अरे सा। तो बेने ठा है कि भाई ओ तो राजा रो खास आदमी है के। हाँ, हेंगा ने ठा है, दोस्त, ये तो रात दिन अठी बैठा रहे। अठी बैठ रहे हो तो खास आदमी है रे, आपां ने छळे के। अरे सा। अरे इने बाहर केवां तो सुबह राजा कनूं घाणी में घाल पिलड़ाई दे कठी के। नौकरी बाहर कढ़ाई। नौकरी हाथ उपड़ाई दे के। अरे। वा चौधरी आगे गयो भी मेन कमरा कने। राजा साहब हुता जठे। राजा साहब हुता जठे, होको पड़ियो जठे। अरे। बठे ही दो कणवारिया ऊभा तलवारां लियोड़ा। रक्षा करे राजा साहब। रक्षा वास्ते। अरे। के कियो कुण हो? कियो मैं हूँ के चोर। चोरी करन आयो के? हाँ, चोरी करन आयो के। अरे। बेने ठा है भाई, चौधरी है, राजा साहब रे खास आदमी है, मिलण आलो के। अठी बैठ रहे। अठी बैठा रहे के। अरे। एन पालियो और कीं कियो तो अपने राजा साहब को सुबह ओळबो दिराई देई। अरे। ए नौकरी हूँ गमड़ाई देई कठी के, छोटी की समस्या खड़ी रह जा। राजा साहब कन आया के? जदी आया रात रे बिके के। अरे सा। बे कीं कियो कोनी। अरे, चौधरी भड़का सीधा मईने। चौधरी गया सीधा होका कने। ओहो। ए होको लेर पाछा रवाने। रवाने रिया। अरे। पाछा रवाने रिया जिते सुबह काई किया नी कि चांदणो रोगो बा बडरा रे केणा गते एक बाग फाट गई। हाँ, बेगा पाळा गया, पाळा आया। पाळा गया, पाळा आया जिते सुबह चांदणो रोगो। अरे। चांदणो रोगो तो कियो आपां चोर तो वैसे ही, हाँ। हाँ, बाद का सुबह हाको फूटणो है। हाको फूटणो है, तो अबे इन छाने क्यों पियां? चोड़े धाड़े पियां। चोड़े धाड़े खांचां होका ने के। चौधरी कम कोनी। चौधरी कम चीज थोड़ी है, चौधरी है जको चौराया रे माथे गांव रे बिचे। अरे। अब होको धुकायो सा कोई जणे एक बा कोयला वाली रेल आई अंजण। अरे। थक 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 धुआं निकले सा। अब थक थक धुआं निकले, चौधरी पिए होको। अरे सा। तो सबा आपरे गांव रा दुनिया पछे शौक पूरी करे, कोई हर कोई देखे। हाँ, के भाई अनोखी चीज। अनोखी चीज। होना रो होको। होना रो होको। अरे सा। अब बे चौधरी खांचे होको और बे हैं गांव रा लोग सबा रियोड़ी देखे बैठा, जिते ही राजो सुबह री उठ्यो। चौधरी हेंगा ने के बड़ा हैंग शौक ले लो। हैंग शौक ले लो के। हाँ, फांसी तो मन रहणी है, फांसी, ले लो। हाँ, वैसे ही रहणी है कि राजो सजा दे जको दे देगी। अरे। अब बे सुबह राजो उठ्यो। हाँ सा। राजो उठ्यो, राजा ने तलम आई होका री। जी। के कियो रे भाई, होको कठे मारो? हाँ, अरे बड़ो होको हमारे लादो कोनी। हो तो को हमारे होको कोनी। अरे। कुण लेगो? अरे। के बे हाली बाळदिया जो कियो भाई थाने वो चौधरी बैठण आलो भेळो। बो लेन। बो लेन गयो के। अरे सा। भाई थाने बुलायोड़ो जदी थानो आदमी खास हो जको लेन गयो। अरे सा। तो राजो कियो के भाई मने बिने पूछ्या और मैं बिने दियो ही कोनी, कीकर रात रा चोरी करन कीकर ले गयो परो? अरे राजो रियो गुस्सो। गुस्सो आयो। अरे सा। तो राजो कियो के चौधरी ने होकान लेन आओ फटाफट जाइन के। हाँ। उठाए लाओ। उठाए लाओ के बिने। अरे। बिने सजा हुणाओ के बिने रे फांसी। फांसी री सजा देवां। फांसी री सजा दे चौधरी ने के। अबे वे कणवारिया गया पांच हाथी हाली बाल दी जको बिने। चौधरी ने होका ने ली ऐसा गढ़ में। अदर अदर उठाए लाए। अदर उदर उठाए राजा रे मुंडा के हूंप दियो राजा ने लाइन। वा रे संता, वा रे संता। कियो लो सा, ए चौधरी ओ थाणो होको। दोनों, दोनों हाजिर। दोनों, दोनों ही। अरे सा। अब वो राजो कियो, अरे चौधरी, मारो होको केन चोरी कर लेन गयो तू? हाँ, रात रा। रात रा रे तने ना दे दी, भले जिद कर लेन गयो के तू। अरे सा। जको तू मारी होका री चोरी करी नी, जकाणी तने सजा मिली के। फांसी री। फांसी री के। भाई मोली कोनी। मोली कोनी, तने फांसी रे के। अरे सा। अब वो राजो कियो के राजा नी। चौधरी। अब वो चौधरी कियो राजा ने। हाँ सा। के राजा साहब, मने फांसी रे ही कणा? हाँ, बार देवो, कणे देवो। जण कियो के थने फांसी रे के सुबह। हाँ, बस रात रे उनाळे। सुबह तड़के रे ही थने फांसी के। अरे सा। के सुबह रे ही? के हाँ। के जण मैं रात भर तो आराम हूँ हुजूं। हाँ, मस्ती हुजूं। हाँ, जण कियो के अन ओ होको खसोड़ो थाना आलो बैठो। के कियो के रात भर तो तू आराम हूँ हु सके के। अरे सा। हुई रे के। जी। अब वो चौधरी खांटी खांचर नींद में न फूंफाड़ करे, रात भर नींद में हुई गो। आ, हुतो और सुबह। कोई दूध उंडली रे फांसी छोड़, नींद छोड़ की। उड़ जी आचा आचा री नींद। अरे सा। सुबह उठ्या और कियो के लाओ सा चौधरी ने, फांसी देवां के भाई लाओ चौधरी ने। अरे सा। वहाँ चौधरी आयो, हाँ। चौधरी ने फांसी में चाढ़ण लागा। हाँ सा। तो लास्ट काई के नी इच्छा रेवे नी, जे पूछा करे कोई नी रो। हाँ। के भाई थारी मनोकामना मैं पूरी करां, थारी काई लास्ट इच्छा है? बता चौधरी के। बताओ के। अरे सा। जण चौधरी ने राजो पूछ्यो। हाँ सा। के चौधरी, थारी लास्ट काई इच्छा है जो मने बताई दे, जो थारी पूरी मैं जरूर करां। हाँ, की मन में रहेगी रे, बताई दे। बताई दे के। अरे सा। के वो चौधरी कियो, राजा साहब, और तो मारे मन में कुछ भी नहीं है। हाँ। सब मैं पूरी कर दी, पण एक चीज री मारी मन में है के। हाँ बेटी, आ रह जी मन लागे। आ मारे के लारे रहती दिखे के, अरे। क्योंकि थे मने आज फांसी सजा दे देवो। हाँ सा। ने लारे रियोड़ी जे के। हाँ। के राजो कियो, बता भाई, मैं पूरी करां। हाँ, और क्या? कियो के मैं जको के होनो बावणा री विधि हीकियो के। हाँ। जको के मैं होनो बा सकूं, जको होना वाली के मारे मन में रह गई, होनो अब मैं नी बा सकूं के। हाँ। विदेशा में हीक न आयो होनो बावणा वाली विधि के। अरे सा। पण अब आ मन में रह गई राजा साहब मारे के। हाँ, आ पूरी कोनी रे। के राजा साहब फट फुरिया सा। हाँ, होना रो नाम लेता। होना रो नाम लियो न। अरे सा। अरे राजो कियो रे बड़ो होनो बायो चौधरी। हाँ सा। जण काई चाहिजे के। जी पण होनो निमजी कितो है चौधरी, आ तो बात बता। हाँ, 1 किलो बावां जण कितो निमजे लागे। कितो निमजी के। अरे सा। जण वो चौधरी कियो, राजा साहब, 1 किलो बीजो नी। हाँ सा। जण 20-21 कुंटल सोनो निमजी के। हाथे ही। हाथे ही के। अरे सा। ओ काई थे होच करियो के। अरे। राजो पूछ्यो भी चौधरी ने के भाई होनो काई विधि हूँ बावे है, मने बता तो सरी विधि तो। हाँ, अब काई करनो पड़ी के? काई करनो पड़ी के होनो कीकर बीजी जी? हाँ, बीजो के फटाफट रेवा करोड़पति। करोड़पति रेवा के। अरे सा। जण वो चौधरी कियो के यूं होनो कोनी बीजीजे राजा साहब के। हाँ, और दाया। और दाया होना री के जमीन है नी, जमीन री तसल्ली करनी पड़ी भाई, होनो की जगह उगे और की जमीन में माने के। हाँ। के जणे काई के बेणा लागी के खर्चो के। हाँ, गाड़ियां में घूमा, होटलां में खाणो खा। हाँ भाई, फिर आनवा जमीन री भाई के तेकदाई करे जणे तो लागी के। अरे सा। के राजो पूछ्यो, कितो काई खर्चो लागी? हाँ सा। के लागी 50-एक हजार के। अरे सा। और राजो फट 50,000 का आर्डर दिया। हाँ, ले। ले के भाई जमीन होदन धक्के करके। फटाफट करो। फटाफट के होनो बीजणो है के। अरे सा। अब वो चौधरी है जको ले 50,000 और आपरे घरे गयो सीधो। अरे। घरे जाइन कियो रे छोरा। हाँ, हुणो रे। अरे छोकरा। अरे सा। के लो 50,000 रुपयो। हाँ। मारो बढ़िया चोखी तरिया हूँ मोसर कर दीजियो। बारवो कर दो के? ए, बारवो कर दीजियो, रो पीटो की मत करजियो के। जीवता नी गंगा जी घलियाओ के। हाँ, एन मने तो वैसे ही मरनो है, फांसी चढ़नो ही है के। हाँ। मने तो फांसी रे जाई के। हाँ, मैं जीवता देख लूँ के। हाँ, देख लूँ के। अरे सा। वाह, वो 50,000 रुपया चौधरी आपरे घरे छोकरा ने दे। अरे सा। ए, 5-10 दिन अनु निकल गो भाई बनाईता में। बनाईता में, जित्ते मारे मोसर कर दो। हाँ। अरे सा। वाह, 10-15 दिन वो चौधरी फिर पाछो राजा कने आयो। अरे सा, देख तो जाइयो, बहुत ही मजेदार कहानी है, बहुत ही सीख भरी कहानी है कि चौधरी किकर राजा साहब को बदलो लेवे पूरो। आनंद आ जाए आपने हंसता हंसता देख के, फुल कॉमेडी है। पेट दुखण ढूक जी थाणो हंसता हंसता। अरे सा, दुखाओ पेट दुखाओ। वा चौधरी आयो पाछो। हाँ सा। पाछो आयो, राजा रा गढ़ में गयो तो राजो पूछ्यो के रे चौधरी, जमीन होदन आयो कांई होना बीजण आली? हाँ। पतो लागो कोनी लागो? अरे सा। कियो हाँ राजा साहब, पतो लागो के। अरे सा। के की जगह है जमी बा? अरे सा। कियो थाणे गढ़ रे तळी में ज। अरे, गढ़ रे नीचे ही। गढ़ रे नीचे ही जी। आ ई जमी काम आए। आ ई जमी होनो बीजण रे लायक री है के। दूजो कठी पूरा भारत में कोनी मिली के। हाँ, कठी नी मिली के। अरे सा। अबे वो राजा रे होनो बीजणो। हाँ। बा फिट रियोड़ी बातड़ी। अरे सा। बी टाइम रा राजो कियो के इतो होनो निमजे, जणे तो एड़ा गढ़ कोई 5-10 ही एक बणाई लेवां के। हाँ, ईरो नया नया, वो तो पुरानी डिजाइन रो है। पुरानी डिजाइन रो, नई नई डिजाइन रा गढ़ बणावां, हाळी बाळदियां ने कियो रे गढ़ उधेड़ फ्री करो के। हाँ, लगाओ जेसीबी बुलडोजर। हाँ, खेत बणाओ, होनो बीजां के। अरे सा। ऑर्डर ठोक्यो राजो साहब। ओहो। ऑर्डर ठोक्यो तो हाळी बाळदियां ने तो कितनी टाइम लागे। सुबह तो कर दियो प्लान। प्लान खेत बणाई दियो, मोपर जो लोगर लीटर वोटर ठोक ठोक कर बढ़िया। हाँ। अच्छी तरह ट्रैक्टर हूँ गूंद गुंदाए। सुबह उठ्या कियो गढ़ होनी कियो, गढ़ तो कोनी, फ्री रेगो। फ्री रेगो, अठे होनो बीजां के। अरे सा। वाह सा, अच्छी तरह बढ़िया खेत बणाई दियो गढ़ री जगह। हाँ, कियो ले चौधरी, खेत तैयार है के? कियो ले चौधरी, होनो बीज, ओ खेत तैयार के। अरे सा। कियो राजा साहब, यूं होनो कोनी बीजीजे के। अरे, साधन चाहिजे। साधन चाहिजे के, दो बेलिया, दो बेलिया चाहिजे और बे एक माह रा जुड़वा चाहिजे। हाँ। एन अदितवार दिन जलमियोड़ा चाहिजे, जदी होनो उगी, नीतर यूं होनो थोड़ी उगे के। अरे सा, कियो नारा चाहिजे और दो बे बेला रा। बे बेला रा, यूं कोई मूंग मोठ थोड़ी है जो बावो जको उग जाए के, वो तो होनो है के, वो समझन बावणो पड़ी के। हाँ, नी उगेला कोनी के। उगेला कोनी के। अरे सा। के जण बे कठे मिली? हाँ। कियो बेणो थे होच मती करो के। बेणो तो मैं लिया हूँ, 5 मिनट लागी, पण रुपया लागी 2 लाख। अरे सा। वा राजो 2 लाख रुपया पकड़ाया। हाँ, कियो बे हुगनी आई, मिलणा कोनी। यूं मिलणा कोनी के, ले भाई ला। हाँ, लिया तू। लिया के। अब गड्डी तोड़ा दी, अब 2 लाख आई। हाँ, वाह सा, बठू चौधरी निकलियो राजा कनू 2 लाख रुपयो लेन। अरे सा। आपरे घर गयो। ओहो। घर जाइन कियो रे छोकरा। अरे हुणो रे। हुणो के टाबरिया। अरे सा। लो के 2 लाख रुपयो के। हाँ, पकड़ो के। पकड़ो है डोकरी रे वास्ते के। अरे साहब। डोकरी रे कोई शुगर उगर कोई हाजमा आ जा नी। हाँ, तो जोधपुर मथुरा दास में लेन जाइए। हाँ, डोकरी ने के होरी राखज्यो के। अरे साहब। डोकरी ने कोई चीज री हेल मत होण दीजो, एन मने तो वैसी फांसी रही के। अरे साहब। ए लो पकड़ो 2 लाख रुपयो। ओहो। वाह, ले आपरे रुपया दे घरे चौधरी। अरे सा। हेर गियो है गांव रे मांयने लवार कन। अरे बेंटा एक बठे मिली अपन बळदिया। बठे बेलिया चोखा मिली के कामू है के। अरे सा। अभी लवार ने जाइन कियो रे भाई थारे दो बळदां री जोड़ी है नी। हाँ सा। जको के तू बेंचे कांई? हाँ। तो लवार कियो के भाई हाँ, ले जाओ के चौधरी साहब, ए हुआ दो बळदां री जोड़ी के। हाँ, थाणो कांई आगा है। थाणो कांई आगा है के। अरे सा। थाणे न माणे तो एक ही बात, घर री बात है के। अरे जण चौधरी कियो बता भाई मोल के। चौधरी कियो कर भाई मोल। हाँ। के कियो के चौधरी साहब कांई मोल करां के, तो आज मरे ने अब मरे जका ने काल कदी आवे के। हाँ, भरोसो की कोनी के शाम रे मर जाए, सुबह मर जाए। हाँ, मैं ही 500 1000 रुपया ट्रैक्टर वाला ने ठीड़न दे, ठीड़ना वास्ते तेल पाणी वाला देऊं, जिर पछे थे जीवता जिया ना आगा ले जाओ के। अरे। तो देवो जको दे दीजो, अपणे घर री बात ही है, कोई होच फिकर करणो काम कोनी, ले जाओ थे के। दीजो तो बात करो। हाँ, चौधरी भी लवार कनू बे दो बळदां री जोड़ी लेर आया, लार बे डिगे डिगे, अबे पड़ूं, अबे पड़ूं, टंटिया अड़े लारूं। अरे, जेड़ा नस्ल फुट। हाँ, दो बळदां री जोड़ी लार राजा रे गढ़ मुंडा ऊभा करिया। अरे। के लो राजा साहब। ए पकड़ो। ए पकड़ो होना बीजण आला। अरे। आ जिते राजो है जको कोई बे नाइलियां नाइलियां धके रड़ी कराई। अरे सा। ए रड़ी कराए राजो है जको होनो हमाळण ढूको। अरे सीधा गया गढ़ में राणिया कने। राणिया कने जाय रे आपरे तहखाना में आओ जको होनो करियो भेळो। अरे सा। पछे बे राणिया ने हेलो पाड़ियो कने। हाँ, कि थे पेरन कांई कर लाओ के। लाओ थाण कन जितो कितो होनो है जको। 13 गुणा करन दे। 13 गुणा करन थाणे घणो ही होनो गड़ाओ कांई होचे चौधरी अपणो होनो बीजी के। हाँ, कियो थाणे नाक में रे लारो। कियो नाक में न काना में न हाथा में न गळा में न जो हेंग लियो के। हाँ। गाड़ी में नेक दो लाय लाय। अरे। अबे बे राणिया ने हेंगा ने जीवता जिए राजो विधवा कर दी सबां ने, बांडी बटाक। एकदम प्लेन। Plane form. अरे। बाइयां बणाई दी वेने। ओहो। अब बी होना री गांडी बांध पड़ी न बी राजा ने, नी बी चौधरी ने राजो पकड़ाई। हाँ, कियो ले चौधरी बीज। कियो ले चौधरी के, होनो बीज के। हाँ, कर शुभारंभ के। हाँ, तो वो चौधरी कियो राजा साहब, ओ होनो यूं थोड़ी बीजीजे के। हाँ, टूसियां टेवटा ने हेजू थोड़ी बीजी। हेजू थोड़ी बीजीजे के। अरे। के जणे कियो मने मारे घरे जाणो पड़ी, नी बीज रो उपचार कर, बीज बणाणो पड़ी के। हाँ, पछे होगी को। पछे होगी, बीज बणाणो पड़ी ईरो तो के। अरे सा। के वो राजो कियो, अरे भाई होनो है कि डर तो कोनी है? हाँ, मां तू ले जा घरे, कोई बिचे डाको पड़ जा। हाँ, जण कियो, नहीं हो राजा साहब, ओ काई डर है के? हाँ। चाहे थाण कन पड़ियो, चाहे मार कन पड़ियो, अपनी घर री बात है के। बस, मारो को तो डाकू कोई है ही कोनी। हाँ, एक ही बात है अपने तो के। अरे सा। आ चौधरी लेन गयो होनो घरे, ओह। गांडो। ओह। घरे ले जाइन कियो रे छोकरा। ओहो, हुणो रे। छोरा। हाँ। लो कियो होनो। अरे। पहला तो मारो हाथ हिरकियो कोनी। हाँ। अर अब मारो हाथ हिरकियो जो बींदणिया रा टेवटा, आडा अर बाजू कराई दीजियो के। हाँ, तो छड़ा ही होना रा कराई लो के। ओ, कणदोरान। अरे सा, मने तो वैसे ही फांसी रही। मने तो को वैसे ही फांसी सजा रही। मने जो होरा कर दिया, मौज करो। मौज करो, बींदणिया रा टेवटा कराई दीजियो के। अरे सा। वाह, बठूं है जको राजो काई करियो के, वो पीतल रो ठीकरो हो। अरे सा, पुराणी जमाने में मोटा मोटा तांबड़ा था पीतल रा। तांबड़ा अर भांडा अर। अरे। देगड़ा। जी, जी। अब दो एक बोले परो बैठो ले मूल। अरे सा। मैंने किचरियो किचरियो बेणो मोयो मोयो बीज रो दाणो दाणो कर दियो। दाणो दाणो, बीज बीज बणा। बीज बीज बणा र गांडो बांध्यो बोर पाछो भी पीतल रो। अरे, पूरा टेवटा टूसिया भांगन ये कर दी सा। गांडो बांध भी पीतल ने लेन आयो। अरे। राजा रे गढ़ में चौधरी तैयार राजा कने। अरे सा। कियो लो राजा साहब ओ बीज। बीजो। बीजो के। अरे सा। कियो चौधरी तू ही बीज। हाँ, वो शुभ काम तू ही कर। हाँ, मां कदी होना बीजणे आवे के। अरे सा। थारे बीजोड़ो तुमार करियोड़ो है। हाँ, वैज्ञानिक। वैज्ञानिक नु ही करायोड़ो के। अरे सा। के बे चौधरी कियो, राजा साहब, मैं हूँ चोर के। हाँ, चोर हाथ थोड़ी उगी के। चोर हाथ रो होनो कोन उगे के। अरे। घणो ही क्योड़ो, पण मैं थाने विधि बताई देऊँ। हाँ। थे बीजो के। अरे सा। कियो भाई मने बीजणी कोन आवे, नी रे तो कोई गांव रा आदमी बुलावां के। हाँ, गांव घणो ही मोटो है। जो नी चोरी करियोड़ो कोई मतलब है, होपारी नी चुरियोड़ो रे। हाँ, बीरी उम्र में चोरी नाव री चीज नी रहणी। नाव री नी रहणी, भाई माथे दाग नी लागोड़ो चोरी रो के। हाँ, लसण रो गांठियो पाड़न लेन आएगो तो ही चोर। तो ही चोर के। अरे सा। अब वो गांव रे मांयने राजो इतला करी, पूरा गांव ने करियो भेळो। सिपाहियां ने भेजिया सा। भेजिया है कणवरिया ने। अरे सा। अब गांव पूरो इकट्ठो रियो। अनु चौधरी अने राजो। अरे। कियो भाई कोई नी चोरी करियोड़ो रे नी। हाँ सा। जको है जको होनो बीजो के। हाँ, राजा साहब रो होनो बीजणो के। होनो बीजणो के। पण चोरी नी करियोड़ो रहणो। चोरी करियोड़ो नी रहणो, होपारी नी चुगोरनी चाहिए। अरे सा। अबे वे लोग कोई कियो भाई मैं तो जको, कोई कियो मैं बकरी चोरियोड़ो हूँ, कोई कियो के घर कोई यार खेत मूं चारो लेन आयो, कोई कियो मैं डाली पाड़ लेन आयो, कोई कियो मैं लसण गांठियो पाड़ लेन आयोड़ो, कोई कियो मैं कांदा पाड़ लेन आयो। अरे सा। कोई कियो मैं कैणी चोरी कर ली, कोई कियो भाई मैं तो चार चिंगी चोर लिया। अरे सा। चोरी कियो हेंगाण करियोड़ी, एक ही। किराणा दुकान के बिस्कुट उठा लिया। बिस्कुट पुड़ो लियो, कोई के मैं चॉकलेट लियो। किताब आपणे डरता ही कह दियो, कट की करी आगे जी जान। हाँ, ओ धणी गंड की करी, होनो नी उग्यो तो ई घाणी में गाल पील काढ़े, होली में चाड़ दे, रोई फांसी सजा। छोटो कसूर हो जो कोई ओ हाल करिया। ओ हाल करिया तो बापड़ा डरतोड़ा हेंग लड़का कियो मां तो सब चोर हां। अरे सा। अब राजो कियो रे भोड़ी हद बात रगी। हाँ। पूरो गांव ही चोर। हाँ, पूरो गांव चोर है। और एक मैं तो जाणियो को चौधरी एक ही चोर हो तो पूरो गांव ही चोर है। हाँ, पूरा। अब काई, जण कियो चौधरी पूरो गांव ही चोर है, अब काई करां? अरे सा। जण चौधरी कियो, राजा साहब, मैं ही चोर, पूरो गांव चोर। अरे सा। थे हो अपणे गांव रा पूरा राजो। हाँ, धणी हो के गांव रा। थे पूरा गांव रा धणी हो के। अरे सा। जो थे ही बीज दो के। हाँ, वो शुभ काम थे ही। वो थे ही करो के। जो थाणा मंडा थे चोर हो। थे चोर हो, थे मोटा आदमी हो के। अरे सा। थे कोई चोर थोड़ी हो के। अरे। चोर रे जकाने फांसी सजा हुणावे के। अरे सा। थे तो फांसी सजा हुणावण आळा हो, थे चोर थोड़ी हो के। हाँ, थे खुद ही। थे ही होनो बीजो के। अरे सा। अब वो राजो कियो रे चौधरी, मैं तो खुद ही चोर। के? हाँ। कियो मैं तो राजो तो अबे बणियो हूँ। हाँ, पहला घणी हांडिया चोरी। पहला हांडिया र घोड़ा र एक भैंसियां न घेटिया। घेटिया र घणा ही चोरिया के मैं तो पहला। चोर घणा ही लाई लाई दाग दिया। दाग दिया जदी तो मैं राजो बणियो हूँ। अरे सा। और मैं तो कह राजो पछे बणियो और पहला मैं ही चोरियां घणी करी के। अरे सा। जण वो चौधरी कियो बिने राजा ने। अच्छा। कियो राजा फांसी री सजा मने कोन रेवे के। हाँ। फांसी री सजा रही राजा थने के। अरे सा। पहला तो रही थने, अर पछे यो गांव रो लोग ऊबो नी। पूरा ने। पूरा ने रही फांसी री सजा। क्यों हेंग चोर है? हेंग चोर है। अरे सा। अर फिर क्योंकि तू तो मुखिया है। हाँ। थने तो रेणी जी चोरी पहला फांसी री सजा। अरे। पछे पूरो गांव, बीरे महीनो ही कोई कम पड़े नी, तो मने फांसी री सजा रही के। अरे सा। जको के पहला सजा थने रही के, मैं तो अति चोरी करी कोन केन लायो है, हेंगाण मुंडा। हेंगाण थाने राजा थने मांग लेन गयो और थारा हाली बाल दिया नी। अरे। जकाने मैं मुंडा के लेन गयो, मैं चोरी कोनो, चोरी करतो नी तो घर में जाए लुकर चुपर पीवतो के। अरे। मैं तो चोर, मेन बाजार चौराहे माथे के हुलपो पीऊं हुको के। मैं चोर कोनी हूँ के। अरे। चोर हो थे, एर ओ पूरो गांव चोर है के। अरे। सजा रे फांसी री थाने, एर पछे कम पड़ी नी तो मने रे के। तो जण कहे के भाई जाट ऊं कोई नी भिड़नो के। हाँ। जाट ऊं भिड़िया नी तो राजा रा गढ़ हा नी बे साफ कर दिया। अरे कोई भी रोनी के भी बेफालतू रो अगर कोई दोस्त है तो दोस्ती में गद्दारी नहीं करनी चाहिए। गद्दारी नहीं करनी चाहिए। और इतो भी बिण माथे अत्याचार नहीं करनो, ताकि कि बिने कोई भी गलत मजबूर कर दियो बिने। मजबूर कर दियो। नहीं तो और दाई वो नहीं चाहतो भाई केड़ी चीज रहनी चाहिए। कहानी है, कॉमेडी है, कोई जात पात माथे नहीं है, तो कोई भी जात पात माथे नहीं लेनी। कहानी है तो कॉमेडी माथे ज राखनी है। राम राम सा, राधे राधे, जय श्री कृष्ण। राम राम सा। म्हारी कहानी आपने बढ़िया लग रही है, लाइक, शेयर, कमेंट जरूर करना सा।